देख सकत नहीं रहुआ कि ये फ्रंट लाइट बावे हेलीकॉप्टर के, मतलब कि सामने के लाइट हवे जौन की अब लग चुकल बावे और बाकी के काम धीरे धीरे लगातार अमरजीत जी कर रहल बानी और लगातार यहाँ के प्रयास बाकी हेलीकॉप्टर के 2 से 3 महीना के कैमरा में दिखा रहल बानी। देख सकत नहीं रहुआ कि यह फिंगरप्रिंट बा जौन की मास्किंग टेप से मारल गल बावे। ई फिंगरप्रिंट बा, यही फिंगर से जब फिंगर होई ओकरा बाद किसान के बेटा बानी, बिना पढ़ल लिखल बानी, वहाँ के बिना ईंधन बिना डीजल पेट्रोल से चले वाला हेलीकॉप्टर तैयार कर ले बानी। हिंदुस्तान में जो बिहार का जो महत्व कम होता है एक दृष्टि के पढ़ाई की दृष्टि से लेकर के, लेकिन यहाँ पर जो अनएजुकेटेड होकर भी उन्होंने एक अच्छा काम करने का सोच विचार रखा। आगे देख के मतलब बहुत खुशी भइला कि बिना पढ़ल लिखल आदमी इतना काम कर दो। हेलीकॉप्टर के देख के सबसे पहले का बात मन में का आइल? बहुत उत्साह बा। बहुत उत्साह बा। का है उत्साह बा कि यहाँ के एगो गरीब तबका के आदमी होके इतना आगे सोच रख ले बनी, अच्छा काम कोई विश्व के भलाई खातिर काम कोई। नमस्कार, हम बनी अमरजीत कुमार गिरी रहुआ देख रहा बानी भोजपुरिया झकोरा। आज फिर हम पहुंचल बानी गोपालगंज जिला के बरौली विधानसभा क्षेत्र के बरौली प्रखंड के बेलसर गांव में बानी सन और किसान के बेटा के हेलीकॉप्टर के दिखावे के लगातार प्रयास भोजपुरिया झकोरा के बा और लगातार भोजपुरिया झकोरा प्रयास कर रहा बा कि हर एक खबर हेलीकॉप्टर से जुड़ल हमनी के दिखाई सन। और आज हम चाहम कैमरामैन से दिखावे खातिर कि देख सकतानी कि बहुत लोग बा, दूर दूर से लोग आइल बा हेलीकॉप्टर देखे खातिर और अमरजीत जी से मिले खातिर, जे युवा वैज्ञानिक बानी और ए हेलीकॉप्टर के बना रहल बानी। और हमनी के शुरू से लागल बानी सन कि हेलीकॉप्टर जौन बा उड़े, हेलीकॉप्टर में काम होको काहे कि ई जौन हेलीकॉप्टर बा ये सिर्फ बेलसर गांव के ही ना, बरौली के ही ना, गोपालगंज जिला के ही ना, बिहार के ही ना, बल्कि पूरा देश के नाम रोशन करी। काहे कि हेलीकॉप्टर जौन बा पूरा वर्ल्ड में, मतलब पूरा विश्व में बिल्कुल अलग प्रकार के हेलीकॉप्टर हुई। और आज तक ऐसा सोच, ऐसा हेलीकॉप्टर अभी तक हमनी के देखे सुने के नहीं मिलल जौन बिना ईंधन, बिना फ्यूल, बिना बैटरी, डीजल, पेट्रोल, गैस से उड़ी। जी हाँ, हमारा पीछे हेलीकॉप्टर बा। हालांकि हेलीकॉप्टर में सब के बता दी कि फिंगरप्रिंट के काम हो चुकल बा और फ्रंट लाइट जौन बा, सामने जौन लाइट लगेला वो भी लाइट अब लाग चुकल बा। धीरे धीरे काम जौन बा हेलीकॉप्टर में आगे जा रहा बा। और कुछ लोग बा, हम बात करब कि कहाँ कहाँ से सब आयल बा और का सोचले बा, का सोचता अपना क्षेत्र के बारे में। और अमरजीत जी जौन काम कर रहा बानी, मतलब कि हेलीकॉप्टर बना रहा बानी, ओकरा बारे में सब लोग का सोच रहा बा, हम सब लोग से बात करें। कहाँ से आयल बने रुआ? हम सब लकड़ी दरगाह से आए हैं और एक्चुअली मेरा पुराना घर था जो लकड़ी दरगाह थी, धतिंगना में था, गोपालगंज जिला पड़ता है। और जब मैं यूट्यूब पर वीडियो देखा तो मुझे बहुत गर्व हुआ जो हमारे गोपालगंज जिला के अमरजीत पासवान जी जो काफ़ी अच्छा काम कर रहे हैं। और एक अनएजुकेटेड होकर भी, बहुत सोचने वाली बात है जी, एक अनएजुकेटेड होकर भी इतना अच्छा काम, इतना सोच विचार उन्होंने रखा। और इस सब से हम लोग वीडियो देखकर उत्प्रेरित हुए और यहाँ हम एक बारात के मैटर से आए थे। जब हम लोग को लगा जे यहाँ पर ही बन रहा है हेलीकॉप्टर तो हम लोग फ़ौरन एक जाजबा लेकर के यहाँ आए, जे उनका हौसला बढ़ाए हम लोग। और ये तमाम साथी हैं हमारे, और हम अल हिंद पब्लिक स्कूल में पढ़ाता हूँ वहाँ लकड़ी दरगाह में, और वहाँ के स्टाफ भी हूँ। तो एक हमें गौरव है जो हमारे गोपालगंज जिला के युवा पीढ़ी जो हैं जो अच्छे काम कर रहे हैं। और एक गोपालगंज जिला ही नहीं, पूरा ये जो हिंदुस्तान में जो बिहार का जो महत्व कम होता है एक दृष्टि के पढ़ाई की दृष्टि से लेकर के, लेकिन यहाँ पर जो अनएजुकेटेड होकर भी उन्होंने एक अच्छा काम करने का सोच विचार रखा। और इंशाल्लाह हमको लगता है कि इनका सोच विचार आगे तक जाएगा और जहाँ तक होगा वहाँ तक हम रिक्वेस्ट करेंगे कि हमारे बिहार के नहीं पूरे हिंदुस्तान के लोग सपोर्ट करें इनको, ताकि ये आगे से आगे जाएं। और अभी काम तो बिल्कुल फाइनल हो चुका है, 100% में 90% हो चुका है, 10% है जो मुझे सुनने में आया ये जनवरी में इनका उड़ान हो जाएगा। अच्छा, का कहें आजकल के जो युवा लोग बा वो लोग के काम मैसेज देवे के चाहे हम लोग करीब हमरा बुझाता कि 25 से 30 किलोमीटर के दूरी तय करके मीरगंज से पहुंचल बनी लकड़ी दरगाह से, का मैसेज देम आज के युवा के जौन की अमरजीत जी जौन काम कर दिल बनी, हेलीकॉप्टर जौन बना के दिखा दिल बनी, बिना पढ़े लिखे एगो अच्छा सोच से, मतलब कि जौन कहल जाला कि आसमान छुए के जौन प्रयास यहाँ कैले बनी, का मैसेज देम आज के युवा के? हम मैसेज यही देना चाहते हैं कि आप लोग जितने युवा शक्ति हैं जो पढ़ लिख रहे हैं और ये अनएजुकेटेड होकर भी इन्होंने इतना अच्छा काम करने की सोच विचार रखा। हम लोग पढ़े लिखे हैं, हम लोग भी सोच विचार रखें और अनएजुकेटेड को लोग को भी हम लोग अपने साथ में लेकर चले और हेल्प करें, जहाँ से जितना हो सके हम लोग इनके हेल्प करें ताकि ये अपना उड़ान पेश करें। बिल्कुल हेल्प करे के बात करता नहीं। का नाम बा अपन? रब्बिया आलम। रब्बिया आलम, हेलीकॉप्टर देख के सबसे पहले का बात मन में का आइल? बहुत हमको गर्व हुआ कि बहुत अच्छा हेलीकॉप्टर बना है, ठीक है।
और हम भी यही सोचते हैं कि कुछ काम अगर हम लोग ये देखें हैं तो कुछ हम भी अलग से थोड़ा अथी करें। अच्छा, हम भी कुछ करें जीवन में। बिल्कुल नया सब लोग आइल बा देखे खाते हेलीकॉप्टर, सब लोग कहता कि हमरो देख के बड़ा खुशी भइल और मन में हमरो करे था कि कुछ ना कुछ करे के चाहे, कुछ ना कुछ जज्बा जौन बा के तैयार करे के चाहिए और जौन आसमान छुए के प्रयास अमरजीत जी कैले बनी हेलीकॉप्टर बना के वो होके के चाहिए। का नाम पड़ी रहा? मैनुद्दीन मियाँ, कहाँ से आइल बनी? अति धतिंगना से। अच्छा, धतिंगना से आइल बनी, बहुत दूर से आइल बन रहा। हेलीकॉप्टर देख के सबसे पहले का बात मन में का आइल? पहले का बात मन में आइल कि हम बहुत यूट्यूब पर मतलब वीडियो देखले बनी कर, ठीक बा। तो बारात में नहीं सन कोने संग चले रहा तनी हेलीकॉप्टर देख ला आके देख के मतलब बहुत खुशी भइला कि बिना पढ़ल लिखल आदमी इतना काम कर दल। ठीक, का नाम पड़ी रहा? मुन्ना ठाकुर। अच्छा, मुन्ना जी कहाँ से आइल बन रहा? यही कहला बिशनपुरा से। कहला बिशनपुरा से आइल बनी। हेलीकॉप्टर के देख के सबसे पहले का बात मन में का आइल? बहुत उत्साह बा। बहुत उत्साह बा। का है उत्साह बा कि यहाँ के एगो गरीब तबका के आदमी होके इतना आगे सोच रखले बनी, अच्छा काम कोई यानी विश्व के भलाई खातिर काम कोई बहुत अच्छा कोई नहीं। बहुत अच्छा कोई नहीं। अच्छा, और शादी हो गई बा? जी जी, शादी। बहुत जना बच्चा लो बालो? 3 जना। अच्छा, 3 जना बच्चा लो बालो। का मैसेज देम, का कहें अपना बच्चा लो से? वो लोग को मैसेज देनी है कि तो लोग आगे बढ़ा लोगिन, अच्छा सोच रखा लोगिन, अच्छा विचार रखा लोगिन। कहीं ना कहीं अच्छा सोच के चलते ही हमारा पीछे एगो हेलीकॉप्टर दिखाई दे रहा बा जौन कि वो किसान के बेटा बानी, बिना पढ़ल लिखल बानी, वहाँ के बिना ईंधन बिना डीजल पेट्रोल से चले वाला हेलीकॉप्टर तैयार कर ले बानी। हम कैमरामैन से चाहें कि जौन फ्रंट लाइट लागल बा फ्रंट लाइट दिखावे के प्रयास करें हम। और बहुत दूर दूर से लोग आइल बा हेलीकॉप्टर देखे खातिर और सब लोग कहता कि हमनी के देख के बड़ा खुशी भइल बा और हमनी के सोचनी हसन कि हमनी के भी जीवन में कुछ करे के चाहिए, काहे कि बिना पढ़े लिखे अमरजीत जी जौन काम कर दिले बानी वाकई में बहुत बड़ा बात बावे। देख सकत नहीं रहुआ कि फ्रंट लाइट बावे हेलीकॉप्टर के, मतलब कि सामने के लाइट हवे जौन कि अब लग चुकल बावे और बाकी के काम धीरे धीरे लगातार अमरजीत जी कर रहल बानी और लगातार यहाँ के प्रयास बाकी हेलीकॉप्टर के 2 से 3 महीना में उड़ा देवे के। हालांकि संडे के दिन एगो इंटरव्यू यहाँ से लेब और संडे के दिन बात करब कि आगे के जौन रणनीति बा आगे कितना दिन और समय लगी। हालांकि बातचीत में कहनी कि 2 से 3 महीना में हेलीकॉप्टर के काम हो जाए के चाहिए जौन रफ्तार से काम चलता। और आगे हम संडे के दिन जब वहाँ से बात हुई तो बात करब कि का प्लान बा और कब तक जौन बा हेलीकॉप्टर उड़े के डेडलाइन बा वहाँ से जरूर बात करें हम। लगातार वहाँ के लागल बानी काहे कि हेलीकॉप्टर जौन बा हेलीकॉप्टर में लागे वाला जौन सामान बा इक्विपमेंट बा बहुत मुश्किल से मिलता है, तो ढूंढ के लियावे के पड़ता, ओकरा के काट के लगावे के पड़ता, बनावे के पड़ता, कहीं ना कहीं काफ़ी मेहनत बावे और लगातार अमरजीत जी मेहनत कर रहा बानी। देख सकता नहीं बहुत दूर दूर से लोग आइल बा हेलीकॉप्टर देखे खातिर कि हमनी हेलीकॉप्टर देखी सन और हमके गाँव समाज के जो युवा बानी जौन काम करके दिखा दिले बानी और जौन काम करे के सोच ले बानी, जौन काम में हाथ आगे बढ़ा दिले बानी, वाकई में बहुत बड़ा बात बावे, कहीं ना कहीं सोच से भी बहुत बड़ा बात बावे लगातार। और हम चाहें फिंगरप्रिंट भी हेलीकॉप्टर में लाग गल बा, हम चलता नहीं फिंगरप्रिंट भी दिखावे खातिर रुआ सब की फिंगरप्रिंट लागल बा, मतलब कि फिंगरप्रिंट से ही खुली हेलीकॉप्टर के गेट। और फिंगरप्रिंट जब दोसर कोई खोले के प्रयास करी हेलीकॉप्टर तो ना खुली, काहे कि फिंगरप्रिंट से सेटअप रही एक हेलीकॉप्टर में जहां पायलट बैठियन चाहे पायलट के पीछे वाला जौन डोर बा फिंगरप्रिंट से खुली। हम चाहें कैमरामैन से जूम करके दिखावे खातिर कि देख सकता नहीं मास्किंग टेप से मारल गल बावे ई फिंगरप्रिंट बा, यही फिंगर से जब फिंगर होई ओकरा बादे ई गेट खुली। गेट पर फिंगरप्रिंट लाग चुकल बा, फ्रंट लाइट लाग चुकल बा और आगे के काम लगातार अमरजीत जी कर रहल बानी। और यहाँ के प्रयास बा कि बहुत मतलब कि जल्दी से जल्दी हेलीकॉप्टर के उड़ा दिया, काहे कि बहुत लोग बेसब्री से इंतजार कर रहल बा, सरकार के सिस्टम भी इंतजार कर रहल बा कि हेलीकॉप्टर जौन बा कब बनी और कब उड़ी। लगातार हम दिखावत रहे और हर अपडेट हम भोजपुरिया झकोरा के माध्यम से हम देव और हेलीकॉप्टर से जुड़ल और अपना क्षेत्र समाज से जुड़ल, अपना माटी से जुड़ल, भोजपुरी भाषी क्षेत्र से जुड़ल जौन भी खबर हुई हम अपना चैनल के माध्यम से कोशिश करें कि हम रउआ सब के पास में पहुँचाई। और लगातार हम बनल बानी और लगातार हमके प्रयास बा कि वो जगह पर पहुँची सन, वो आवाज़ के उठाई सन जहाँ अभी तक कैमरा और मीडिया नहीं पहुँच पावत। लगातार भोजपुरिया झकोरा के फर्स्ट डे से ही प्रयास रहल बा और लगातार हमने के आगे प्रयास जारी रही और लगातार जुड़ल रही और हमारा चैनल के देखते रही और लगातार वीडियो देखे खातिर यूट्यूब चैनल पर अगर वीडियो देवा देखते हैं तो यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करें, लाइक करी, कमेंट करी और बेल आइकन के जरूर दबा दी ताकि जोन भी हमारा नया वीडियो होई ओकर नोटिफिकेशन रउआ पास में पहुंच जाई। अगर ये वीडियो रउआ हमारा फेसबुक पेज पर देखते हैं तो हमारा फेसबुक पेज के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, कमेंट करी।